सिज चंद्र खावत जिंग जो जमाना ओ सारी हकीकत आगे सच्ची वयो मिठड़ो मोहम्मद घोट अची असा उम्मत जा बेड़ा पार थया खुशियों मल्हायो उथो झूमो गायो रंग दुनिया में वयार अची वयो मिठड़ो मोहम्मद घोट अची असा उम्मत जा बेड़ा पार थया हुस्न बेमिसाल जो सुभान अल्लाह हज़रत मैमूना बिन्त दरक सहाबियाणी 72 साल उम्र थी वस पंजा पोटा डोटा पोटियूं विहारे उनखे चए थी अबा मूंखां ॻाल्हि ॿुधो मां नंढड़ी उम्र जी हुयसि मुझो पीर अना मुसलमान कोन थियो हो सहाबी कोन बणियो हो हज्जतुल विदा जो मौको हुयो मुझा महबूब कोए सफाई मरवा ते सही पे कयो महबूब दर्जे ते सवार हुया मुस्तफा करीम के सहाबा ये घेरो बीठा हा या खाने काबे जो हाजी तवाफ कंदा उम्मत परे खां ॾिठो पीए खे चयो मुखे वेझो वठी हल मां इनखे ॾिसां सुभान अल्लाह तो पी मुखे वठी आयो महबूब जी निगाह मुझे पीर ते पई बस अख मिलण जी देर हुई हो पहजी अखिन ते अखियों कबल हथ रखण लगो मां पुछो मास बाबा छा थी वियो चवे तो ओ मुंजी न्याणी खबर न आगे हिन नौजवान हिन नूरानी चेहरे वारे हिन मुने निहारो मा युहिदून इलैहि नज़रत असीम लहू मुझे अखिन में चोट न रहीगा जो अदब विचा अख भरे बि हिन जे चेहरे ने निहार चेती मां पत्ती निहारण की कोशिश कई मुखे मुस्तफा जो चेहरो नजर त कोन आयो रश हुई मानू जे विच में पर मुंह महबूब जे पाक कदमन मुबारक जो आंगलियों कदम मुबारक जो आंगलियों चेती अंगूठो ॾिठो चेती अल्लाह जी इज्जत जो कसम ओ अंगूठो एड़ो त हसीन एड़ो त नूरानिया मो दुनिया में सिज चंद्र के भी ॾिठो आ गुलाब जे गुल जी नज़ाकत ऐं लताफ़त के भी ॾिठो आ पर जहिड़ो हुस्न जहिड़ो कमाल महबूब जे पाक अंगूठे जो आ अहिड़ो जमाल मूं अॼु ताईं ॾिठो ई न आहे सुभान अल्लाह नूरी नूरी तलबे प्यारे प्यारे चलबे चांद जिनकी चौखट पर भीख लेने आया है हाथ मथे खड़ी जो दो जहां के वाली का दो जहां पे साया है उनको तो खुदा ने उनकी मर्जी से बनाया है दो जहां के वाली का दो जहां पे साया है अल्लाह मोहब्बत सा झूमी पढ़ो सल्लल्लाहु अलैहि बड़ी आवाज सा सल्लल्लाहु अलैहि अब तकलीद को पे आयो न अञा त यारी शरीफ अञा मिलाद को पूरो थियो यारी कातो सुभान अल्लाह मुझे मोहब्बत जा आशिको मुस्तफा करीम जा परवानो अल्लाह जी साथे बरकत के पंजे महबूब के कमालात अता फरमाया हुस्न जो रुगो हिकड़ो मिसाल रुगो चेहरे की गाल आला हजरत पे गोयाई थी जे तो है कलाम इलाही में
शम्सो दुहा तेरे चेहरे नूरे फजा की कसम, कसम शब तार में राजी था कि हबीब की जुल्फे दुता की कसम। सुभान अल्लाह। मुझा महबूब का पूछो सही महबूब जो तो चेहरो ॾिठो भला बयान कर त कीअं हो। साईं फरमाए कदारतिल कमर, ये न फरमायो त चंड जहिड़ो न, फरमायो जी चंड जी चांडो की कायनात ज़र्रे ज़र्रे के मुनव्वर कंदी आ। ऐं पुछण वारा हिन कायनात में जेको हुस्न ऐं जमाल ॾिसी तो क़यामत ताईं ख़ुदा जी ज़मीन ते अल्लाह जे हिन ख़ल्क़ जा मख़लूक़ात जा जमाल ऐं हसीन मंज़र नज़र ईंदा। इन्हनि जे अंदरि जोहर ऐं चमक आहे त मुंहिंजे मोहम्मद मुस्तफ़ा जे चेहरे जी चांडो। चंद्र सितारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। चंद्र सितारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। अवल जो महबूब हुयो, अवल जो महबूब हुयो। पैगंबर प्यारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। हूर मलाइका अर्शन हो, कुल फुल बूटा फर्शन हो। पण बिझारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। जेजी दिल ठरे थी हथ मथे खणी चए सुभान। बादल बरसात न हुई, ईहो न हो कारात न हुई। ककर कारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। ककर कारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। लोह कलम कायनात न हुई, मिलई मखलूकात न हुई। जिब्राइल पारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। अवां त आशिक़ अवां खे नातो बि वणनि पिया, शेर बि वणनि पिया, अवां जी दिलि ठरे पई। पर जिन खे न वणंदी आहे उन्हनि खे पेट में सूर पोइ छा चवंदा सुठी रुॻो नातो पढ़ंदा चवंदा न। कुरान कुरान ख़ुदा तुंहिंजे मुंहं ते कुरान घुमाए त सच में अचे थो पर तोखे जवाब ॾेई छॾिया। अवां बि आशिक़ हो त यादि कजो, को अहिड़ो मुला टकराएव त ॿुधाइजोसि। जन्नत जहन्नम नाम न हो, कोई किताब कलाम न हो। जन्नत जहन्नम नाम न हो, कोई किताब कलाम न हो। अरे मुला पीह सिपारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। हथ मथे खणी चओ पीह सिपारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। सुभान अल्लाह। अवल जो महबूब हुयो, अवल जो महबूब हुयो। पैगंबर प्यारा पोए थिया अवल जो महबूब हुयो। सुभान अल्लाह। मुझे महबूब जा आशिक़ हो, मुस्तफ़ा जो हर मामलो निराला। सुभान अल्लाह। ओए कमालात जेके सहाबा अखियुनि सां ॾिठा, अखियुनि सां ॾिठा। मुंहिंजा सुहिणा हबीब मताफ़ में नफ़िल निमाज़ पढ़नि पिया। अबू जहल आयो अची गोड़ कई, महबूबनि सलाम फेरे अबू जहल सां कलाम न कयो, रुगो निहारियो। नज़र खणी जो निहारियो त अबू जहल जी ज़ुबान चवण
लॻसि त तूं पंहिंजे पाण खे वॾो रईस पियो सम्झी चवी पियो मां कॾहिं मुनावरो कंदुसि ज़बान छाजे करे बंदि थी वई आहे। अबू जहल चई यार अभी ख़बर न आहे पर मोहम्मद जीअं जो मूं निहारियो त मुंहिंजी ज़बान खे सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चई भाउ मुंहिंजो यार हबीब अजमी यमन जो वॾो आसमानी किताबनि जो आलिम आहे उनखे घुरायां तो मुनावरो कंदुसि घुरायो हबीब अजमी मां वटि आयो जैसे तव्हांजी क़ौम वारा चवनि था त तूं वॾो जादू कर पर मूं आसमानी किताबनि में मालूम कयो आहे जादूगर जो जादू ज़मीन ते हलंदो आसमान ते न हलंदो। तू जेकॾहिं सच्चो पैगंबर त पंहिंजे रिसालत जी गवाही जे लाइ अॼु चंड खे इशारो कर त चीरजी अची तुंहिंजी शागिर्दी रिसालत खे बाबा मुस्कुराए फरमाया त तू ईमान आणींदे द्वारा याद आईंदा जैसे उन्हनि जी पक कानी बाकी मां जी पक है मुझे आका फरमायो उरिदत अलैया उम्मती फी सुवरिहा फित्तीन कमा उरिदत अला आदम अलैहिस्सलाम उलिमतु मन युमिनु बी व मन यकफुरु बी फरमायो क़यामत ताईं जेके भी ईमान वारा ईंदा जेका मुंहिंजी उम्मत अचणी आहे केरु ईमान आणींदा केरु इनकार कंदा मां मुहम्मद सभिनी खे सुञाणाई ॼाणा सुभान अल्लाह पर मैं द्वारा यार कोन ईमान आणींदा पर तुंहिंजे मथां हुज्जत कायम करण लाइ मां ईअं बि कयां थो कोई सफ़ाई मरवा जे दरमियान आहे आका आंगुर जो इशारो कयो सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह ज़मीन पर है शशदल चांद टुकड़े हुआ है फलके पर सारी दुनिया है महवे नजारा आप गुली उठाए हुए इशारो कयो त चंड चीरजी आया सुभान अल्लाह मुस्तफा जे कदमन में अची कलमे शहादत पढ़ी वापस पंहिंजे मकाम ते हली वियो मुंहिंजा अब्दा इशारो करे त चंड चीरे पियो साहब अखियुनि सां ॾिठो मुंहिंजा महबूब सुना इमाम सखावी रहमतुल्लाह अलैह हदीसां सफर तबूक जैश उसरा खां वापस पिया अचनि अया मदीने तैयबा खां हिकड़ी मंजिल परे मजन जो टाइम आ गर्मी आ साहब अस्के सोना पानी खत्म थी मौबा पानी कोनी सवारियों ते हली कोन थियूं सघन पानी पे लाभ कोनी मोबल फरमायो भला के वटि थोड़ो को पानी हुजे ॻोल्हा कयूं हिकु लोटो मिलियो उन में पानी केतिरो हो आंगुर विझ त मसई नूह जो कोरो पिसे एतिरो पानी या रसूला ही पानी मोबल जी खिदमत में आलो आकाए दो जहां पंहिंजो हथ मुबारक पंज आंगुरियूं उन पानी जे लोटे में विधी सुभान अल्लाह आंगुरियूं विझी ये मुस्तफा आंगुरियूं मथे कयूं त पंज नदियूं जारी थी वयूं सुभान अल्लाह अदनस तो फरमाए त असां 1900 खां वधीक हुआसीं है ना 1900 खां वधीक हुआसीं असां पाण पानी पीतो उठन के घोड़न के प्यारोसी थाम भरियासी मशकीज़ू भरियोसी पानी जने काफी थी वियो बबल फरमाया हाणे काफी है असली या रसूला सब कुछ थाम मशकीज़ा भरजी विया जानवर में पीतो असां भी पीतो मगबल पंहिंजो आंगुर मुबारक बंद कयो त नदियूं बंद थी सुभान अल्लाह बबल जो सहाबी एक नुअमान हज़रत नुअमान बहरारी जो सहाबी हो मोहबन जी बारगाह में ईंदो त कॾहिं कॾहिं ॻाल्हियूं मिठियूं कंदो हुज़ूर खे मुस्कुराइण जे लाइ असली सोना पाणी त प्यारी पर पानी जो ज़ाइक़ो बाजो सुभान अल्लाह असां अहिड़ो पानी त कॾहिं पहिरीं पीतो ई न न बारिश के पानी जो ज़ाइक़ो हो न के चश्मे जो न के खूह जे पानी जो न ता पाताल जग जो ही पानी कियो हुयो ज़ाइक़ो ॾाढो अजीब हो बाबा मुस्कुराए फरमायो ईमान
पानी तो जेको पीतो आ ओ दुनिया जेके किस्म जो न अल्लाह जी ज़ाते बाबरकात मुझे पाक आंगरन जो कनेक्शन जन्नत जी नहर सलसबील सां करे छॾियो अमा जन्नत जो पानी दुनिया में पीतो आ जन्नत जो पानी आंगन में प्यार जो सुभान अल्लाह उंगलियां है फैज़ पर टूटे प्यासे झूम कर उंगलियां है फैज़ पर टूटे प्यासे झूम कर नदियां पंजाबे रहमत की है जारी वाह मुझे आका जो हर कमाल मेरा मोहब्बत सापर सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह बड़ी आवाज से सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या मुझे मदीने जे मीर जा आशिक खुदा जे महबूब के अल्लाह जी ज़ाते बाबरकात के ज़ाहिरी कमालात अता फरमाया वाह।